चले, कोनी रहना आड़े, बतेरे रह लिए। सुन तो ले। के सुनूं? बात तो बता दे, के हुई? तेरे तो बात बतानी भी जरूरी है के? छोड़ मेरा बैग। बालकां आली हरकत कर रही है कती। ये अच्छा, मैं बालकां आली हरकत करूँ हूँ? तन्ने कोनी बेरा घर क्यूकर चाल्या करै, या कोठी बना के तो तन्ने दिखा दी। अक ओ हमारा कोठी सै, खाण नै दाणे कोनी इस कोठी में। ये कोठी तो ले। ना अकेली ने। अच्छी बात कर रही है, तन्ने के कोनी मिलता घर में? के कहवै, के कोनी मिलता? मिलने के है, दो रोटी तड़के मिल जाए हैं, दो सांझ ने, वो भी काम करे की मिले, फ्री में तो तुम वो भी ना दो मने। और एक लुगाई ने के चाहिए? तन्ने चाहिए रुपये उड़ाण ने, वे मेरे धोरै कोनी। अच्छा, वे फिजूल खर्चे मैं करूँ के? शौक होया करे एक लुगाई का, खा हवा भी ओढ़ पहर के सुथरी ढाला रहवे, पर ना, तन्ने तो एक यो घर दिखे है, तै अपने घर के खर्चे दिखे, मेरे कानी तो देखिए भी मत ना। अपनी अपनी देखण लाग रही, इन बालकां कानी देख ले, इनका भविष्य खराब करण लाग रही। क्या मैं खराब करूँ हूँ? सही करूँ हूँ, और अपनी गेला लेके जाऊंगी, इन्हें भी ना छोड़ूं आड़े। अच्छी बढ़िया स्कूल में पढ़ाण लाग रहे ने, क्या ही कमी हो रही है ना? इसा कौन सी इनके 1-2 लाख रुपए फीस जावे है, दुनिया पढ़ावे अपने बालकां ने, तू कौन सा न्यारा स्यान करे है? और जब ना औकात थी ना पढ़ाण की तो टाल कर दे फिर बालक पैदा करण की, ये दो दो रिंगट चाम के गेर दिए। हाँ, लेके जाएगी, टिक के खा ले, ना घर ना उजाड़े। ना के चाहवे तू? तू के चाहवे नू बता मने। तो मैं टिक के रह रही हूँ, तू एक भी शौक पूरा करे के मेरी एक भी डिमांड पूरी करे है? तमने तो अपना अपना दिखे है। सवेरे पहला राड़ चालू कर दी तने यार। हाँ, सुबह पहला मेरी राड़ दिखा तने। ऊपर हो ले तू। कोनी आया क्या, हाथ ना लगा। बालकां ने दे, किते बताऊं, किते जाना बेटा, ऊपर चलो। ले, कर ले ने। ये बड़ो लिए तने। मन्ने क्यों बड़ो लिए? किसकी गेला रहोगे? हाँ, बस तो बालक मेरी गेला जाएंगे। इब तू ए रह लिए इस ढूंढ में, इस कोठी में, यो महल जो दिखा है ना तने, तू ए रह लिए इसमें, तेरी माँ रह लेगी। पर बात तो बता दे, क्या होई, क्या है? टांग ले इस बैग ने, चल चलांगे। किते कोन जाना, ऊपर वाले, आ जा बेटा। मैं नू कही बैग छोड़ दे, मैंने कह दी नहीं रहना इस घर में तो नहीं रहना। मैं तेरे धर दूंगा, बताऊं। हाँ बे धर देगा, तू एक बार आंगली लगा के दिखा। माए। बुला ले, कौन सी तोप ने बुलाओ, तेरी माँ इसी तोप होगी। टांग इस बैग ने। फिर कोनी मानना तो? कोनी मानू, और मैं ना रहूं, और उड़े रहूंगी, अपने बालकां ने उड़े पढ़ा लूंगी, ठीक सै? और तेरे तो बढ़िया ढाला परवरिश कर लूंगी इनकी मैं। मका मान जा लुगाई, मत ना मजबूर कर ठाण पे मने। अच्छा, मार के दिखा तू। मका मानने जाएगी, मानने जाएगी, आखिरी में करवा देना मजबूर है। आज तने मेरे पे हाथ भी ठा दिया, तो ठीक सै। इब तो कती भी ना रहूं, बसा ले तेरे ढूंढ ने अपने आप पे, जिस तरह बसा जाता हो, ठीक सै। चलो रे थमाड़े ते, बतेरे रह लिया आड़े, कै साल हो लिए, इब तो इस घर में इज्जत ना होई, इब यो के इज्जत करेगा, हाथ ठा दिया। चल, चल, ले यो बैग मने दे दे, तू बोझ में रहे, चल। फिर नु कहोगा सारी रास्ता, माँ तो मेरे तो बैग दे टांगे रखी। मम्मी, आइसक्रीम दे, मम्मी, आइसक्रीम दिला दो। रुपये दिए थे थारे बाप ने जो आइसक्रीम दवाऊं मैं? मम्मी, पापा ने तो कभी मना भी नहीं किया, आप क्यों कर रहे हो मना? घणी बोले है के, वो तेरा बाप था और मैं तेरी माँ सूं, ठीक है? वो कमावे, मैं ना कमाती, खवा दे तमने आइसक्रीम है। चल। मम्मा, दिला दो ना। आगा होवे है के, दिखे रेपटा, इब खवा दे तने आइसक्रीम है। चल जल्दी जल्दी। कई दिन हो गए, या चौधरण तै बात कर ल्यूं सूं आज, ठीक ठाक भी सै के। जा तो सै घंटी बैरण, क्या बिजी हो रही सै। हेलो। हेलो, राम राम चौधरण। राम राम चौधरण। मैं तो आज सवेरे याद करूं थी आपने। अच्छा। कई दिन हो गए फोन पर बात करी। और मेरे भी बहुत उठगड़े उठी जा सै तेरे तै बात करण के। और चौधरी साहब ठीक सै जी? जी घणी लागी थी चोट। हाँ, इब तो घणा आराम सै। सेवा पाणी करो जी, दाऊं सर, और बर्फ बर्फ का काम सही चल रहा सै? हाँ, काम कुम ठीक चल रहा सै। बस न्यू है, थोड़े थारे चौधरी दिक्कत में सै, पर थारी बेटी बतेरी भागवान सै, खूब सेवा करे सै। ना जी, सेवा करनी चाहिए, अच्छे संस्कार देवा जी, और कोई सेवा में कमी हो तो हमने बताइयो। और सेवा करो जी, सांझ सवेरा खाली पेट गोली ना दियो, कुछ खवा पिया के न जी देओ जी, ये तो बच गए, मालिक की दया थी। बस जी, परमात्मा की दया होगी, बैठे सैं। और रही बात दवाई पाणी तो ले टेम पे देवां सैं, तो थोड़े बहुत हांडे फिरे भी सैं, रोटी पाणी भी खा सैं, थारी दया सै जी। ना, ठीक हो गया जी, नहीं तो मुश्किल होगी थी जी। बालकां भागा, थारा बरगा भागते, म्हारा बरगा भागते, सही हो गया जी। ये दवाई पाणी टाइम पे ले जाएंगे ने, इसे बुरे को नहीं कर राखी। ना जी, कति मौज हो रही सै। ले रवीना तै बात करवा दूं के? हाँ जी, करवा दो बात, कई दिन होए बात करी। ए रवीना, ए पाणी भरण का लाग रही सै बैरण। हे रे, तेरी माँ का फोन सै बेटी, कर ले बात। आपने कर ली? और कर ली बेबे। हेलो। हेलो, ठीक सै बेटा? हाँ माँ, ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, मैं ठीक सूं बेटा। और देख, तेरे ससुरे का लाग रही सै बेटा, सेवा पाणी दाऊं करिए। और रोटी राटी खा ली कि ना? माँ, रोटी भी खा ली। पापा की सेवा मैं तो बताऊं करूँ। माँ ने बता दी होगी आप तै? हाँ, बता दी थी बेटा, न्यू कह सेवा तो खूब करे सै, थारी बेटी खूब सेवा करे। मैं कोई शिकायत का मौका कोनी देती। ठीक है बेटा, और गोली पाणी है ना, खाली पेट मत दिए, और तू भी गर्मी का टेम सै बेटा, रोटी खा लिया कर। देख ले माँ, तो हो रही है। बेबे, माँ तो माँ ए हो सै। तू अपनी तो बता। मैं ठीक सूं बेटा, मैं तो तेरी चिंता रह, तेरे ससुरे की भाई, कितने दिन हो गए, सेवा तो करनी ही पड़ेगी बेटा, देख। माँ, सेवा तो करने लाग रहे हैं, और रही बात चिंता की, तो क्यां की चिंता करा करे? माँ रही रे। चिंता तो बेटा हो जा सै, न्यू सोचां छोरी दुखी होगी, देख सारा परिवार कितनी चोट लाग रही सै। मैं कौन और को दुखी हो रहे ना, हम तो सारे राजी खुशी रहां। ना ठीक सै बेटा, मालिक खुश ए राखै तमने, घणे दुख देख लिए, लागे बेचारा। और पापा? पापा ठीक सै बेटा, ड्यूटी पे। ठीक है, पापा ने कहियो शाम नै आवैं, मेरे से बात करें। हाँ, जरूर करवाऊंगी बेटा, याद तो करें थे। दो दिन हो गए, फोन करूँ जो फोन भी ना ठावे। बेटा, उनका न्यू कह थे हम लाइनां में ड्यूटी डाटी लाग रही, छोड़ चल गए थे। अच्छा। हाँ। कोई नहीं। और तन्ने खा ली रोटी? खा ली बेटा, मन्ने खा ली। ठीक है। ठीक सै बेटी, और फेर कर लिए बात। ठीक है माँ। अच्छा बेटा, ध्यान राखिए अपने ससुर का और सासू का। ना, ना, ठीक। और खुद का भी राखिए। ठीक है। इतनी चिंता करे जा है माँ, देख ली। बेटी, माँ तो माँ ही हो सै, हैं? उसने चाहे कितना ही सुखी परिवार में बेटी ने ब्याह दे, फिर भी उसका दिमाग में न्यू चाली जा, के बेरा क्यूकर होगी मेरी तो बेटी, और उसने नू ना बेरा। सही कह है माँ, ये वो है, माँ तै भी बढ़ के है और कितनी सुथरी ढाल, और अपने घर में किसी चीज की कमी होगी जद ने। ठीक बात सै बेटी, थोड़े लत्ते पड़े सैं, वो धो ले जा। उनने के लाग रही थी, मैं भिगोने लाग रही थी, इतनी देर में आप बोल पड़े। क्यों, तेरे सुसरे के लत्ते आपां ने बदलने पड़ें सैं ना? हाँ। ठीक। कर लिया। हाँ। ए मालिक, सच्चे बादशाह भाई, बहू हो तो इसी हो, बेचारी सारा ख्याल राखे सै। सारा दिन हांडी जा सै भाजदी, कदे यो करना, मन्ने पापा की सेवा करनी, मन्ने लत्ते धोने, रोटी बनानी, एक भी काम ना करन दे मन्ने। भागवान बेटी सै, अच्छे संस्कार दे रखे हैं। चलो, चलो, पहुंच गए हो मामा घर, जो समझाई सै ना, वो याद राखियो। मामी नमस्ते। नमस्ते बेटा। दीदी नमस्ते। नमस्ते। ठीक सै? हाँ, ठीक हो आप? ठीक हो? हाँ, मैं भी ठीक सूं। थारा तो इतनी काम ना निमट लिया। बस जीजी, कपड़े धोए थे। काढ दो, चप्पल काढ दो, पोछा पाछा मारा होगा तेरी मामी ने। माँ कड़ै गई? बाहर ने जा रही है, लो पानी। अच्छा, माँ का भी दीदा कोन डटा घर में। ओह, भूल गई। भूल गई के, बालक भी गेल आ रहे सैं। ले तुम पी लो, मैं और पी लूंगी। भाई कड़ै जा रहा है? आपके भाई तो ड्यूटी पे जा रहे हैं। अच्छा। एक आधे दिन की छुट्टी छाटी ना करता के? पी लिया? पी लिया, मन्ने दे दिया मेरे ला। चाय बना दूं के कोल्ड ड्रिंक मंगवाऊं? कोल्ड ड्रिंक मंगा ले भाभी, चाय तो मैं पिया ही ना करूं, और ऊपर तो इतनी गर्मी पड़े सै। चलो तो मैं देखूं, कोई बाहर ना होगा तो मंगवाऊंगी, घर में तो कोई कोनी। और थोड़ी देर रुक जाओ तो माँ आ जा, माँ ले आओगी फिर। रुक रही सूं मैं तो, नू कर तो, फिर इन बालकां ने एक एक आइसक्रीम दे दे, ये डट जाएंगे इतने। ये रास्ते में भी जिद कर रही थी। देऊं सूं। हाँ, जो अपनी मामी पै आइसक्रीम खा ली। ठीक सै, और जब जी करे ना, जब मांग लियो। घर की फैक्ट्री सै, कौन से रुपये लागेंगे? उड़ै तो तम रुपये देओ ए, मेरे धोरै के रुपये थे इतने? ईब खा लियो आड़ै, कितनी का आइसक्रीम खाओगे? तेरा पापा माँ ना नाट्या करा था ना, माँ ने तम फैक्ट्री में ल्याके छोड़ दियो, जोड़ बर जी करे ना, ओड़ बर आइसक्रीम खाइयो, समझ गए? हाँ। ज्याका जी करे, वो बता दियो, तेरे मामा तो बता दिए, तेरी नानी तो बता दिए, तू भी ए चीचड़ी सी। ज्याका भी जी करे ना, बोल के बता दिए कि मन्ने यो चाहिए, वो आओगा। यो तेरे बाप का होटल ना सै, यो म्हारा होटल सै। अच्छा। मम्मी, मुझे तो डिब्बे वाली आइसक्रीम खानी है। और मुझे कोन वाली खानी है। हाँ तो ठीक है, खा लियो फिर। तो मेरे ते के बताओ हो, अरे मामी ने मारो रुक्का, वा ल्याओगी आइसक्रीम। मामी। मामी। हाँ बेटा। मैंने डिब्बे वाली आइसक्रीम खानी है। और मैंने कोन वाली। ठीक है, इब्बे लेके आई। हाँ, ल्या दिए भाभी, जौन सी एक मैं। आप खातर भी लेके आऊंगी दीदी। ना, मैं तो इब्बे ना खाती, मेरे खातर तो कोल्ड ड्रिंक मंगा लिए। ठीक। ठीक सै, खा लियो, वा ल्या दी है। और हाँ, रोला ना करियो, ठीक सै? और ज्याकी भी चीज की जरूरत पड़े ना, सीधी अपनी मामी ने और अपनी नानी ने, अच्छा मेरे से बता दियो, मैं मंगवा दूंगी, ठीक है? खेल लो तुम, जाओ, के करोगे अड़ै बैठ के ने? के सुथरा सत्संग हो रहा था, कति जी लाग रहा था, आण में भी जी ना कर रहा था। और प्रसाद, प्रसाद तो उड़ै का इसा मीठा लागै सै, सत्संग में बैठे पाछै स्वर्ग बरगा काम हो जा। अर घर में तो भाई आवागमन, यो देणा, यो लेणा, यो करणा। आजा, आजा, भीतर आजा। तू भी गाल में के बतलाती आण लाग रही सै, किसके गेला बतलावै थी? आगी के तू? आगी। ए बेटी, बतलाण की ना पूछे, मैं न्यू कहूँ कती मींह सा बरसा था सत्संग में, मंदिर में सत्संग हो था। अर लुगाई एक तै एक, एक तै एक, इसे भजन गावै थी, आण नै भी जी ना करता। तू बता, क्यूँ आगी? फिर क्यों आवै थी माँ, मैं तो आड़े डटूंगी, जब जी करे जब आ जावे। ए बेटी, मन्नै के बेरा था तू आओगी, तन्नै फोन फान तो करया कोनी, ना टाल कर दूं रात सत्संग की। तू टाल कर दे, बेरा सै मन्नै, कदे मंदिरां में जाए बिना डटी है के तू? ए बेटी, दो घड़ी राम का नाम लेणा तो अच्छी बात सै, पर न्यू बता, इसी क्यों मठोठम हो रही सै? के बात, दाऊ ठीक ठाक तो सै तेरे सासरे में? ठीक ठाक सै माँ, उसनै छोड़ तू। इब तो मैं आड़े डटूंगी 2-3 महीने, मेरा जी कोन लाग्या, तेरे तै फेटण आगी। हाय बेटी, 2-3 महीने? और बाळकां की पढ़ाई? गेला लेके आ रही सूं। तो फिर बेटी, गेली तो लेके आ रही सै, ये बाळक पढ़ै सै, तू न्यू कती ट्यूशन टाशन पै जा सै। माँ, गर्मी की छुट्टी पड़ रही सै 2 महीने की, अर 1 महीना और फालतू डट जाऊंगी, के हो जाएगा फिर? अच्छा, पर बेटी, ओड ओड बाळक होया पाछै इतने दिन तो ठीक कोनी, न्यू है बिना बीच डट के अपणा घर संभालिए, बटेऊ रोटियां खातर दुखी हो जाएगा। कितना दुखी ना होवे, तन्नै बटेऊ की चिंता होगी, तन्नै मेरी चिंता कोनी हो रही। इतने दिनां पीछे तो छोरी आई है, किसी माँ है तू? बेटी, बेटियां का तो आणा जाणा 10 दिन का, 5 दिन का ही ठीक होया करै सै। ले तेरा घर सै, वा तेरी मर्जी सै बेबे, कै दिन रह। ना माँ, मेरा घर कड़ै रह रहा है, मैं तो चली जाऊंगी, सांझ नै चली जाऊंगी अपणा बैग पैक करके ना उल्टा। ए बेटी, बुरा मानगी तू तो, तेरा तो यो नखरा कदे ठीक होया है ना। चलो रे, घरां चालांगे, कोनी डटां आड़ै। ए बेटी, रुस्सै ना, तेरा जी करै उतने दिन रह जा। माँ। हाँ बेटा। राम राम बेबे। राम राम भाई। कुड़ पर आगी है? भाई, आई तो तड़के ही थी, पर जा सूं मैं तो उल्टी। आए, बड्डी भाण सै, सिर पै हाथ धरया कर घर की, नखरा तो नखरे की जगह हो सै। ले भाई, कुछ कर दिया। अच्छा भाई। हाँ माँ। देख ले, रूस री सै या तो मेरे तै। क्या थी, के बात होगी नी सुई सी? तो भाई, एक बात बता, आई नै वार कोनी होई, मन्नै न्यू कह दी, मखा 2 महीने की छुट्टी पड़ी सै और 2-3 महीने की रुक जाऊंगी। तो माँ तो न्यू कहवै है, छोरी इतने दिन डटती अच्छी कोन लागै, अपणा घर अच्छा हो सै। ना ना बेबे, तेरा जितने दिन जी करै ना, उतने दिन डट तू आड़ै, ठीक है? कुण नाटै है? के बात हो रही है माँ? क्यां तै गैल पड़ रही है माँ? अरे बेटा, गैल ना पड़ रही, मैं तो न्यू कहूँ सूं बेटी, इतने दिन के घर छुट्या करैं सब डोड बढ़िया पे। बस अपणा भाई मिल ले, फिट ले, 10 दिन, 5 दिन डट के नै, अर अपणा घर बार संभाल। हाँ, तो मिलणा फिटणा तो माँ इसा होया करै, तड़के आई अर सांझ नै फेट फेट के उल्टी चली गई, चली जांगी। ले भाई, या कदे ना सुधरै, सदा इसी रही। ए माँ, इसनै डट लेण दे, ठीक है? इसनै भी दिखता होगा अपणा घर। ठीक सै भाई, जा। ना, ना, माँ कै तो न्यू होगी, भई या आगी अर सुधा बाळकां नै और गेला ले आई, इनका खर्चा बध गया, इसकै तो न्यू दिक्कत होगी ना, इबे टेंशन होगी होगी दिमाग में। हाँ, ये दोता दोती मन्नै प्यारे ना लागदे, हैं? प्यारे लागते हो तो न्यू कहो अक ना, डट बेटी, मेरे दोता दोती नै डाट आड़ै। ए, अच्छा बेबे। ए, तू ये बोली बोली बात ना करै, ठीक है? तू न्यू बता दे। भाई, माँ करै, मैं करूँ के? आते तै न्यू कह दी कद जागी, आई नै वार ना होई, बोला कुछ जाण की पूछ ली। ए, मत ना गरम हो तू। भला न्यू बता, तेरी भाभी नै किमे दिया है बणा के, ना दिया? किमे ना दिया। मैं न्यू कही थी, मंगा ले, कोल्ड ड्रिंक मंगा लिए, वो कोल्ड ड्रिंक भी ना ली, आड़ै बैठी सूं मैं तो जब की। बाळकां तै भी आइसक्रीम दी सै अक ना, बेरा ना। ले, मैं पहला तेरी खातर कोल्ड ड्रिंक ले आऊं। कौन सी ले आऊं, माजा ले आऊं? ना, कोक ले आइए। कोक ले आऊं, ठीक सै। भुजिया भाजिया भी ल्याणी है के, बता दिए। अरे तो अकेली कोल्ड ड्रिंक पीऊंगी, ले आइए नमकीन भी। ठीक सै। उन बाळकां का और बता दे के खुआया करै। वे मैं आप ले आऊंगा उनका, उन्हें तो पूछ लिए, वे आप ही खा लेंगे। ठीक। चॉकलेट ले आइए उनके खातर तै, अच्छा। वे बड्डे आली, वे बड्डी खाया करै राजी हो कै नै। अच्छा। हाँ। ठीक सै बेटी। और के? बाळक खेल जांगे, हांड जांगे, ले अच्छी बात सै। और के माँ, रोज रोज थोड़ी मामा कै आया जाया करै बाळकां पै। चल, रोटी स्कूल सै उनके भी। हाँ, रोटी खा ले, आजा, मैं भी खाऊंगी, भूख लाग रही सै। इब तो वो कोल्ड ड्रिंक लेके आया, वो ही पीऊंगी मैं, और थोड़ी नमकीन खा लूंगी। रोटी राटी। अच्छा बेटी। ना सै। अरे सुणै के, कित गई? उरै ही हूँ, के हो गया? तो मन्नै के करण लाग रही थी? किमे ना, वे बाळक न्यू बोले, "मामी, मैगी बणा दे।" मैगी बणाऊं थी। बणा दी? चढ़ा राखी सै, आप भी खाओगे के? ना, मैं तो कोन्या खांदा। देख स्याणी, ऊं तो तू भतेरी समझदार है, ठीक है, पर मैं तेरे तै न्यू कहूँ हूँ, मेरी भाण आ रही है ना नीसू, इसका दाम सुथरी ढाळ ध्यान राख लिए। के बात, पागल हो गया आप, किसी बात करण लाग रहे हो? मन्नै खुद भी दिखै है ये चीज। मैं कहण लाग रहा, तू भतेरी समझदार है, पर फिर भी न्यू कहूँ ध्यान राखिए दाऊं। उसका मूड इसा ही है, उसका न्यू नी बेरा कोड बर गुस्सा उठ जा। ठीक है। कोई ना, गुस्सा करे भी ना तो मैं चुप रह लूंगी, ठीक सै, पर घर में कलेश कोनी करां। न्यू तो मन्ने तेरे पे पूरा भरोसा है, तू इसे काम ना करे, ठीक है? और जो चीज मांगे ना, वो बना के दे दिए उसने। बना के तो दे दूंगी, और मैंने है ना सामान की पर्ची बना रखी है, वो सामान ले आइए आप जाकर ने। ठीक है, सामान की पर्ची दे दिए मन्ने, और किमे भी सामान मंगाणा हो ना, चाहे अपनी खातर मंगाणा हो, चाहे बालकां खातर, और चाहे बेबे खातर, तो तू मन्ने बता दिए, मैं उन तै ले आऊँ। आपने बताऊंगी किसी चीज की जरूरत होगी तो, और किसने बताऊंगी? और आपके रोटी घाल दूं? ना, रोटी राटी तो इब कोन्या जी करता खावण ने। ठीक सै, तो कर लो फिर आप आराम, जलगी मेरे तो मैगी। ठीक सै, बना देवा मैगी। ठीक। आगी लाइट, मैं भी जाकर ना कूलर चलाऊंगी। ये सूटां आले खड़े सैं। अरे, सूती भी सै? हाँ जी, सूती है। दिखा दे भाई फिर एक आधा। ये सूती सै। अच्छा। ये भी सूती है। अच्छा, मैच में सै तो ये। मैच में, ये ऑल ओवर है। अच्छा, ठीक है भाई। ये शिफॉन में है इधर। ये शिफॉन आले काढ़ तो दिखा, ये दिखा मन्ने। पिंक में चलेगा? ना, यो दिखा, यो काढ़। हाँ माँ। बेटी, सूट देखे सै? हाँ, और खड़्या था, मखा ले एक आधा आ जाएगा पसंद, ले लूं। बेबे, सूट तो देखे सुथरा सा। सुणा है ना? और सारी सलवार चल रही इस पर तो। सलवार के सूट का सूट सै, मन्ने तो एक तो यो पसंद आया सै। अच्छा। ले भाई, तेरे दो चार सूट तो मैं इब्बे ले लूंगी। देख ले बेटी, तन्ने अच्छे लागे सै ले, दुआणे तो सै मन्ने। और के? हाँ। नहीं, दुकान पे तो ले आओगी फिर दुआ के ने। यो भी तो सुथरा सूट सै। रंग बाबा जी सा बाग सै। हाँ, ये बाबा जी सा बताओ सै। ले भाई, एक यो हो गया, ले माँ पकड़। रुक जा, मन्ने नून ता। हाँ। थोड़े हिसाब सर के ले ले, घण्या का के करेगी, फेर आ जाएगा जिब ले लिए कदा। सलवार मैच करनी थी, कलर कौन सा था? हाँ भाई। चॉकलेटी, चॉकलेटी सा, हाँ, यो। कितने रुपये के दोगे? ले भाई, 5 मीटर यो कर दिए रे। ले। हाँ, और मैचिंग में कोनी चाहिए? ना, मैचिंग में कोनी अच्छे लागे मन्ने, एक आधी बार पहर लिया करूँ। ले भाई। सूट तो सारे सुथरे सैं। देखियो, छापे से का डिब्बी डिब्बी वाला पहला चाल्या करता ना माँ। हाँ। सोहना लगेगा ना सूट इसका। सूट तो सुथरा लगेगा बेटी। और के, इसमें तो उसकी छोरी की ड्रेस सिम जाएगी, एक उसके खातर ले ले, स्कूल में काम आ जाएगा उसका। कई बार मांगते रहे हैं भाई, फैंसी ड्रेस चाहिए हो है। एक, हाँ, न्यू कहवै थी मम्मी, मन्ने लाल रंग का सूट दवाइए। देख। और या। हाँ बेटा, किमे कम ज्यादा भी कर ले सो के पीसे? हाँ जी, हो जाएगा। तुम सूट देख लो पहले, जौन जौन से पसंद आए तुम्हारी। ए भाई, रुपये की चिंता ना करे, मेरी माँ आप दुआ देगी। देख, ए माँ, देख यो के आंटी पे बहुत पैसा, रुपए वाली आंटी। और के, रुपया आली सै भाई, इसमें के झूठ सै। अच्छी फैक्ट्री चाले मेरी माँ की आइसक्रीम की। अच्छा। और ले। बस बेटी, सारे आज लेके। आए माँ, यो के रोज रोज आवे सै, साल 6 महीने में कदे आता होगा, देख लेण दे ना मन्ने तो। हाँ, ले, ये कर दे भाई। हाँ, ये कर दे भाई। क्या हो गई ये? एक, दो, तीन, हो गए बेटी। चार, और यो था। ये रखो ऊपर। अच्छा, वो परेन था के? पाँच, एक यो हो गया। यो एक मन्ने सलवार का कपड़ा चाहिए था, मन्ने मार्केट में जाना पड़े, एक यो दे दे भाई, और दो ये हो गए, ये कर दे। हाँ भाई, पाँच सूट हो गए, कितने रुपये हो गए? काली भी चाहिए थी एक उसने। ये बस कर बेटी, फिर ले लिए। आए माँ, इब तो आ रहा है, लगे हाथ ले ले। तने भी चाहिए के? तन दे तू, यो न्यू कहवै थी पसंद आया, यो ले ले तू। ए बेटी, मैं तो चला ली, इन पुराने हैं मकान। ले भाई, एक मेरी माँ का यो और कर दे। ठीक सै। ओके। हाँ, ये दे दे सार, क्या हो गई ये? कै रुपये होगे? अभी गिन लेंगे ना, फिर बता। 10 हो गए। 10 हो गए। 10 ही हो गए। हाँ, ले माँ, 10 दे दे इन्हें, रुपये दे दे। ले भाई, दे दे, दे। बेटी, मैं तो इब तेरे ताई धोरै तो उठ के आई सूं, मैं तेरे बोझ में रुपये ले रही। फिर लिया भाज गई, यो घर रह आके दूर सै, खड़े सैं ये आड़े। कम कर ले, थोड़े पीसे कम सैं मेरे पर। माँ, ले तू तेरा काम चला लिए, टाल कर दे यो सूट, भाई रहण दे, मेरे दे दे। कोई नहीं, अम्मा को हमारी तरफ से दे दो। अरे कोनी लेवा वा नहीं सूट, पहरे कोनी, गर्मियां में पहरे कोनी करे, दे दे माँ रुपया, जा, रुपये दे दिए। ठीक सै, नौ सूट सै। रुपये क्यों? 1800 रुपए। भाई, इस बेटी का दया है कोई। हाय, हाय, लाग जा शांति के साथ। ले आऊं सूं बेटा पीसे। कोई नहीं, ले आओ। देख किसी बढ़िया बेटी सै, मेरा ए सूट काढ गई एक, न्यू कही थी दो चार कम कर ले, आपके लेगी। वाह ए बेटी। ले, पाणी भर जांगे, इब के रही मैं तो। चलो, शुक्र सै पागी। जीजी। हाँ। सूट लिए थे आपने, दिखाए कोनी मेरे ताई। दिखाणे के थे, सिमणे गेर आई मैं तो। सिमणे गेर आई? और? तो मेरे तो दिखा देते। ये तो तू के करेगी देख के ना, सूटां जिसे सूट थे बता, के उनमें झांझर लाग रही थी। अर सिम के भी घर आए होंगे, सिम लेने दे एक बार, फिर देख लिए। ना, नू कोनी कहती, नू है, मैं भी पसंद कर लूँ उन माते। फिर आ जाती, आड़े खड़ा था वो रेहड़ी आला, अर ऊं भी, तू के करेगी लेके नै, आने घर तो बतेरा लिया हुआ है। अरे लेके नहीं, आप खातर पसंद कर दूँ। कोई ना, फिर इब कर लिए, फिर आ जाएगा वो। एक दो सूट तू पसंद कर लिए, इब तो मन्ने दो चार लिए थे। बस। अच्छा। वे इसे खास भी कोनी लागे, बस नू है, गर्मी के थे, गर्मी के सिमा लिए, गर्मियां में काम आ जाएंगे। बाकी बढ़िया बढ़िया सूट तो तू ही ले लिए, कढ़ाई जिसे, अपने जिसे तू पहन रही। नहीं, मेरे तो बतेरे हैं, आप खातर ही ले दूंगी फिर मैं। हाँ, तो मैं मेरे खातर कहूँ, तेरे खातर ना कहती। ठीक सै। ठीक सै, वो एक बार नींबू पाणी बना ले आजा, गर्मी हो रही सै। कूलर चला दे, आ रही सै के लाइट? आ रही है लाइट तो। बता, किसी बात करे है, सूट दिखाते आनी भी जोर पड़े जा है। ए लिया है भाभी, क्या मैं लाग गई पे? ले जीजी। तो के बना रखे है यो? दाल। दाल? तने बेरा कोनी के मैं दाल ना खांदी? माँ ने बताई कोनी? जीजी, दाल तो बढ़िया और के है? मन्ने पसंद ना आया, ना इसी होया करे के दाल कि मैं लखण कोनी के भाभी, जब कोई आदमी खाण लाग जा ना, तो मैं गोते मार के ना दाल काढ के ल्याणी पड़ेगी। जीजी। खड़ी खड़ी दांत के पाड़े है, सही कहूँ सूं। तो आप मजाक करण लाग रहे हो। इब नू बताओ, दाल में के कमी है? आपने बेरा कोनी, पापा खातर रोटी भेणी पड़े है, नू थोड़ी न खाई जा है। तो पापा खातर रोटी भेणी पड़े है, मेरा दांत भी सै अर जाड़ भी सै अर मसूड़े भी ताऊ काम करे हैं, मन्ने पपोल पपोल का ना खाणी है। तो जीजी, थारे खातर लाल मिर्च और लहसुन की चटनी रगड़ दूं? आए भाभी, तने शर्म कोनी आती? नू तो कहना बाड़ में गया, अक ले ननद, पनीर आली सब्जी बना दूं हूँ, हैं? नू कह लहसुन मिर्च की चटनी रगड़ दूं। इतनी को बात करने की भी टाल कर दे, धरती में रगड़ लूंगी और फिर खा लूंगी। ना लासी, ना दूध, ना पानी, नुए की टूके इन्ने। आपने बेरा कोनी, मावा साज और दूध सब ने रांध लिया, और लासी भी कोनी। तो तो राख रख्या होगा, पड़ोसियां की तो मांग लिया वे। और ऊं भी मैं घूंटे बिना रोटी ना खाया करूं, ले जा अपनी रोटियां ने, खवा दी। मम्मी, मैं तो पकोड़े खाऊं। हाँ, छोरी खातर पकोड़े बना दे रे। अरे, एक आधे ब्रेड तार लिए, वे खा लेंगे हम तो। रोटी तो तुम इसी खवाओगे। अर देख, ये जल रही है, देख। कच्ची तो लखण सीख ले। कच्ची तो कोनी। और नू बताओ जीजी, आपके बालक भी बहुत चटोरे सै। मन्ने तो रसोई में निकलने कोनी देते। कदे इन खातर मैगी बना दो, कदे पास्ता बना दो, कदे पोहा। अरे पकोड़ा को ऑर्डर आ गया। तो जोर आवे है। और बात सुन, मेरे बालकां तै कहने की कोई जरूरत ना है। इनका मामा कमावे है, तू ना लेती कमा के ने। बात कमाई की कोनी, बालकां ने ये चीज अच्छी कोनी होया करे। पेट तो रोटियां ते ही भरना चाहिए बेटा। मेरी बात सुन, उसने ना बोले, मेरे ते बात कर। अपने बाप के घर में है ना ये, कती नु ऐस तरह करते, अर आड़े है पीछे। इन्हें तो पूछ पूछ के चीज खानी पड़े है, कदे नाट जा, कदे सै कोनी, कदे थारे सामान खत्म हो रहे हैं। मेरे कहने का मतलब यो कोनी। वो तो मन्ने बेरा है भाभी, कौन सा मतलब सै? अर खबरदार है छोरी, आगे तै किमे कह दिया है तो कोई जरूरत नहीं है किमे खाण की, लेण की। ले, खाणी है तो अपनी रोटी मोस के खा ले, ये मिलेंगे आड़े। ले। जीजी, आप तो छो में आगे। जा, चली जा आड़े तै। बालक बीमार हो जा, तला फला ते जद कहूँ मैं। हाँ, ये जली होई रोटी खा के कोनी तो बीमार होवा। अर बालकां का तो मन ही सा होया करे चंचल। अगर कदे टॉफी खा ली, कदे आइसक्रीम खा ली, कदे पिज्जे बर्गर, ये खाया करे। बालक कौन सा रोटी खा कर देखा, देख लिया था ना, अगर जो छिक छिक कर रोटी खावे हैं। आप तो है ना गलत लेगे बात ने। गलत मैं ले जा रही हूँ, बेरा ना आई हूँ उस दिन की, नू हो रहा है, अक बेरा नी कै दिन और डटेगी, फांसी आ रही है, काम करती रोवे है। ना जीजी, छो में ना आओ, मैं ही आपके भाई धोरे फोन कर दूंगी। जा, कर लिए भाई धोरे फोन। वे ले आऊंगे पनीर और फिर रोटी खा लियो। हाँ, इतना मैं भूखी बैठी रहूं। तो इब घर ने तो पनीर कोनी। घर ने पनीर कोनी, पास्ता बना दे, पास्ता तो धरया होगा। हाँ, धरया, बनाऊं। हाँ, तो वो बना दे, हाथ धो के बना लिए। अच्छे खून खाए, जुबान और लड़ावे मेरी गेला, कहनी पड़ेगी इसकी माँ तै। एक काम करूँ, माँ तै के कहूंगी, इसकी माँ ने ही बुला लियो हूँ, उसने भी बेरा लाग जाएगा लक्षण किसे हैं इसके। मेरे बालकां ने डांटे, डट जा, फोन कर कहूँ, बना तू इतना पास्ता। आजा माँ। चल। जीजी। सो गई बेटी? मौसी। और ठीक सै बेटा, राम राम। और तेरे बालक ठीक? हाँ, ठीक सै, बस लोट गई थी, आँख लाग गई थी। ले, थम बैठो, मैं चाय मैं बना लूंगी चाय तो, आप बैठ जाओ। कोई बात ना भाभी, घणे दिन में आई हो थारी माँ, थम बात कर लो, मैं ले आऊँ चाय पानी बना के। हाँ, ये चाय बना लेंदी जीजी, छोरी गई सै, बता तेरी ननद के कहेगी। फिर चाय तो बना लिया और बेटा भाज के। फिर के हो गया माँ, ननद ए तो सै। फिर नू नहीं कहा कर बेटा, चाय बना ले, ले नू कह देगी, अब माँ गली बेरा के बतलावै सै। माँ, सबने बेरा है, आपां ने किमे बात करनी हो तो आपां सारां के बीच में बैठ के बात करया करां। चोरी चुपके आज तक करी आपां ने बात? फिर? वो तो ठीक सै बेटा। और मैंने कही थी ना, मैं बना लूंगी। अगली खुद ही आगे तै उठ के गई है। फिर भी बेटा अच्छा कोनी लागे। माँ, जिसी या दिखण लाग रही है ना, इतनी भोली है कोनी। और मन्ने बेरा है, जिस दिन तै आई है ना, उस दिन तै मेरा जीना हराम कर राख्या है। बेटी, ननद तो तेरी सुधी लागै सै, के बात है? बेटी, बात बता, नू कुकर बोलै सै तू? के बताऊं माँ, ऊपर तै अपने बालकां नै और लेकर आ रही है। पूरा दिन इनका काम करे जाओ, किम्मे काम करूं, उसमें कानून छांटे जागी। और ऊपर तै ये बालक, थोड़ी देर लेट जाऊं, जदे मामी यो बना दे, नू कर दे, और किमे मैं तो उनकी भला की भी कह दूं ना, तो मेरे सिर नै चढ़ जाए जद की जद। छुट्टियां में तो बेटी आवैं सैं, बालक भी आवैं सैं, ननद भी आवै सै, नू आगा आगा करके खुआणा पड़ै सै। भाभी तो सबकी खुआवै सै बेटी। माँ, खुआवै हैं, और ना खुआण में कोई दिक्कत और ना घर में किसी चीज की कमी, पर जो कानून लगावै है ना और जो धौंस जमाए जा है, वा बर्दाश्त कोनी होती बस। बेटी, ननद तो कह्या ए करै, आके यो खुआ दे, यो खुआ दे, तो कह ना वो ए चीज बना दिया कर। माँ, मैं बना दूँ हूँ, मेरे कोई दिक्कत कोनी, तो फिर कानून भी क्यों लगावै? तू खुद बता, मैं कोई चीज खराब बनाऊँ हूँ? ना, खराब तो। फिर और इब नू बता दे, कोई गर्मी में इतनी मेहनत करे और फट दे इसी नू कह दे, ये काली रोटी बना दी, ये रोटी फूक दी, तन्नै तो सब्जी बनाणी कोनी आवै। ये कोई बात कोनी बेटा, कोई बात कोनी, तू जिसी कह ना उसी बना दिया कर, और हाँ में हाँ कर दिया कर, ना में ना, इसकै गेली जिद्दी ना लाया कर। माँ, मन्ने तो आज तक जिद्दी लाई ही कोनी है, और मैं तो हाँ में हाँ मिलाए जाऊं, अपना खड़ी खड़ी सुने जाऊं, और के करूं, ताकि बात के बतंगड़ ना बने। कोई बात कोनी बेटा, छुट्टियां मां रे सै, और ज्यादा बात ना बढ़ाया नी करे, या कहो ना उस तरह ही कर ले। ठीक सै माँ, तू भी बस नू ही कह कि बात ना बढ़ाओ ना, सीधी सीधी कह दे ना किमे बात हो, बस अपना बर्दाश्त कर, तू कुछ ना बोले। ना बेटा, तू भी तो घर नै जा, तेरा भी तो आगा आगा बालकां कर, उनका भाज भाज काम करै सै। मैं भी नू कहूँ कर दे, कर दे, कदे कह उल्टा जवाब दे सै? तो माँ, मैं खुद कुछ कहूँ भाभी नै? कुछ कोनी कहती नै। वो तो बेटा किसे का नेचर तो किसा हो जाए, अर किसे का किसा हो जाए सै। ठीक सै माँ, सच्चाई घाल के लिकड़न लाग रही, नू कह देगी अपनी माँ के चुगली लगावै सै। बेटी, सास ननद की गाल और घी की नाल, बुरा नहीं मान्या कर, और घर नै रूस के आओगी ना, मैं कती नहीं बड़न दूं। ठीक सै माँ, तेरे तै मन्नै यही उम्मीद थी। ले मौसी, चाय पी ले। ले बेटा। ले ले भाभी। जीजी, मेरी क्यों बना दी? क्यों? तू के चाय ना पीती? ले, अच्छा, पी ले। ले। बैठ जा, बैठ जा, आराम से बैठ जा। मैं तो नीचे बैठ गई। ए, यो के? या इब धरती में बिठा दी, कोई ये तरीका सै बैठण का? कोई बात कोनी ना मौसी। नू अच्छी कोनी लागे। देख, ननद तो खाट पे बैठा करे के भाभी बैठा करे। तो यो माँ, मन्ने बढ़िया तरीका कोनी लागे बेटी तेरा। मौसी, मैं तो धरती में ही ठीक। ना, उरा आ जा बेटा, इस पे बैठ। यो कोई तरीका सै? ना माँ जी, तो बैठ। तरीके वाली बात कोनी। ना, मैं तो नीचे अच्छा कोनी लागे बेटी। देख, ननद तो नीचे बैठी सै और या ऊपर बैठी सै, सोहनी लागेगी? मन्नै तो अच्छा कोनी लागे बेटी यो। ना, या तो फिर अपने अपने सोचनी हाँ, सोचनी चाहिए। फिर भी जिदे तो मन्नै डांट दिया। कोई बात कोनी। भाई, नीचे नहीं। और म्हारी इसी कोई वो कोनी खास बात है। फिर भी बेटा, अच्छा कोनी लागे, नीचे इसने बैठना चाहिए, अर ननद खाट पे। क्यों बैठना और अच्छे ढंग से बिठावे। बेटी, घर तो चाहे किसे का हो, मान मर्यादा ते चालना पड़ै बेटी। और चौधरी, आण में किमे दिक्कत ना हुई? ना, किमे भी दिक्कत कोनी हुई। केले लिए उड़ै तै अर चाल पड़ी, मखा मिल के आऊंगी, आज तो जी कर रहा हो। कही तो उसके बाबू तै थी, फिर नू बोले तैं जा आ। चलो ठीक करया। हाँ, मखा ले जा आऊं सूं तो। अच्छा, न्यू बता। मिल भी आऊं। रवीना तै बतला ली? बतला ली। ठीक सै, छोरी ठीक ठाक होगी तेरी? ठीक सै, छोरी ठीक सै, जाऊं डुगली ले जाऊं सूं, मखा चल जा बेटी फिर। मैं तो न्यू कहूँ सूं, देख, मैं तो कुल्हड़ी में गुड़ फोड़या ना करूँ चौधरी। तेरी बेटी कती सळिया सै अर कती सूधी, पर मेरे आली बेटी सै ना, या थोड़ी सी नागी सै, कदे तो ओट थी ना, मेरे उलाणे ल्याया करती, अर इब भी वो ए काम हो रहा सै इसका तो। तेरी बेटी गेल्या थोड़ी बहुत चिरी मिरी सी राखै सै। रवीना बतांदी भी होगी। बताओ। फेर चौधरण, समझाई जा सूं मैं तो तेरी बेटी नै, अर सूधी भतेरी बेचारी, मान जा सै, पर मेरी बेटी की भी गलती सै। देख आई नै कितने दिन हो गए, जाण का नाम ए ना लेती। अर फेर उड़ै भी तो बटेऊ दुखी हो रहा होगा, इसनै कोई मतलब ए कोनी किसे तै, या मेरे गैल भी इसी ना बतलांदी बैठ के। समझा दे चौधरी, समझा दी, कोई बात कोनी। कोई बालक का किसा दिमाग हो जा, किसे बालक का किसा हो जा। या तो साची सै। हाँ। फेर देख, दो बालक और इसनै कोड कोड बड़े, इन्हें लेके आगी, के खर्चा कोनी। सारा दिन ये बालक 500 रुपये की चीज खा ले सै, अर तो भी न्यू कहेगी, मेरे बालकां का यो कोनी करया, यो कोनी करया। सब किमे देखूं चौधरण, सारा दिन बहू का नाक में दम राखै सै, पर फेर भी किमे बोलदी कोनी, क्यों बेटी होगी। एक कहवै थी, न्यू बोली, मैं तो किमे बणा दूं माँ, उसे में न्यू कहेगी, यो जल गया, यो बल गया। कदे तो सराहो, न्यू बोली, कदे भी न्यू कोनी कही, यो ढंग तै बणाया सै। मैं कोई ना बात बेटी, बणा दिया कर। ये तो तम ठीक सो, हैं? ना या और जूत बजा के ना आपके घर न जाके बैठ जा तो चौधरण मेरा के हाल? के हाल ना, कोनी हो जी, कह द्यांगे, बालक सै, समझा द्यांगे, किमे तम समझाइयो, किमे हम समझावां। ठीक सै, ये तो कह रहा। ए, बणा दी के निशा रोटी? ए माँ, लाग रहे हैं बनाने, ल्याऊं सूं। ए, माड़ा रायता बणा दिए दही का। ठीक सै। तावली लाइए। ठीक सै चौधरण, चिंता ना करे, तेरी बेटी नै कोई दिक्कत ना होण दूं मैं, हैं? अर मेरी नै समझा दूंगी। ठीक सै चौधरण। और ना, बालकां का काम सही इसा ए हो जा सै चौधरण, आजकल बालक सैं या ढीले बालक सैं, किसे का तो किसा दिमाग हो जा, किसे का किसा, भुगत्या भी जा। ढीलापन भी के हो सै, इब और दिन से एक कपड़ा बेचणिया आ गया, मन्नै बोली, मखा बेटी, एक सूट बहू का भी ले ले। इतना भूंडा मुंह करया अर आप 10 ले आई। मेरे खातर एक सूट आपे पसंद कर लिया अर आपे उल्टा धर आई, बोली घणे रुपये हो जाएंगे। ये हाल सै बता। बस दिमाग की बात हो सै चौधरण, किसे का तो किसा हो जाए, किसे का किसा दिमाग हुआ है, तो बात कहूँ मैं। ठीक सै। कोई ना, भुगत्या जागा यो भी। देखांगे, देखां, वो बटेऊ भी सुन्ना होया बैठा सै। एक बार भी फोन ना करया सै जिब तै आई सै। बेरा ना या राजी म्ह आ री सै अक या बिराजी म्ह आ री सै, किमे बेरा ए कोनी। ना फोन फान तो करणा ही चाहिए था बटेऊ नै भी। करणा चाहिए, तो हम फोन करके एक बार पूछ लियो, न्यू कह जी ठीक ठाक सै के, रोटी टेम पै खाओ सो के, बेरा पाट जा चौधरण के ज्ञान सै अर के नहीं। हाँ, आज फोन करवाऊंगी दिखा। हाँ। जिब बेरा पटेगा। ना तो या तो एक दिन भी सासरे का जिक्र ना करदी आड़े, अक ठीक सै, अक ना सै, दुखी पांदे होंगे, अक ना, सासू सै इसकी, उसनै दिखण भाळण नै, हैं, वा कुकर करदी होगी। कोई चिंता ए कोनी, जिक्र ए ना करे सासरे का। जिक्र ए कोनी करे, फोन करके बूझियो जरूर भी। हाँ, मैं जरूर पूछूंगी। हाँ। ठीक सै चौधरी, कर लो तम आराम, मैं ल्याऊं सूं रोटी घलवा के। ठीक है चौधरी। शुक्र सै, टाइम पे याद आ गए। वो छोरा भेज दिया गिलास लेण ती, ना तो न्यू कहवै म्हारे भांडे। हाँ, राम राम दीदी। राम राम जीजी। और कद आ गया था मी? मैं तो एक महीना हो लिया आई नै। आप घर कानी भी ना आया के? लो रे, नो ले। स्कूलां की छुट्टी ना होई सै के? स्कूल लाग गया दीदी, आपने कोनी बेरो? ना बेबे, म्हारे तो बालकां की छुट्टी पड़ रही सै, स्कूल ना खुले हैं। अरे तम घर कानी क्यों ना आया, के बात है? बस किमे तो घर में काम धंधे हो जा, हम कल्ले कदे कदे तो आया जावे। अर फेर गर्मी कितनी हो रही है, देख आज भी गोट कर रहा है। दीदी, म्हारे गर्मी कोनी, आपके भाई ने ना पिछले ही महीने एसी लगवाई है। सच्ची के? और? ले तो मैं तो आड़ै गर्मी में हूँ, कूलर आगे पड़ूं थी। इब उड़े आया करूंगी फेर। और के बात, इब बालकां की स्कूल खुल जाएंगी, जाणो कोनी सासरे? इब्बे ना जाऊं। तो? ना, ना, इब्बे तो डटूंगी। अरे बस स्कूल ना खुले सैं। 1 तारीख ने स्कूल खुल जाएंगे, आपने कोई ना खुल्या ही। बे, म्हारे के तो इब ना कोई नोटिस आ लिया, ना बालकां के धोरै कोई फोन फान की कोई मैसेज वैसेज आए भाई खुलेंगे कि ना। और वे ग्रुप बना दिया करे ना, उनमें भी कोई मैसेज कोनी आ रहा, तो इब कोई भरोसा ना कद खुलेंगे। और असल में है ना, गर्मी इतनी हो रही है, ये जो स्कूल खुले हैं एक आधे, ये उल्टे और बंद हो जाएंगे। गर्मी तो जोर की हो रही है दीदी। आजा, ठंडा प्याऊंगी, चल। आधी तो खाली लिया, के बात, रास्ते में पीनी शुरू कर दी थी के? सील तो इब तो इसकी टूट ना ली है, मैं खाली करूँ थी के? आधी लग है। भाभी, पैकिंग इतनी आवे सै। अच्छा। ये दुकानदार और ये फैक्ट्री कम लगा के करण बेचण सामान। आजा। चल। वो छोरा गिलास लेण भेजा सै। चले गेर कै। तू गेर कै आओगा, तन्ने मैं कानी गेर कै, चल, तू गेर कै। तू डाल कै आओ। तन्ने ज्यादा पी थी। क्यों पी थी? क्यों पी थी तो? जा गेर कै। तो तन्ने क्यों पी थी? फिर मैं तो पीऊंगा, तू गेर कै, चल। तो मैं भी पीऊंगी, तू गेर कै, चल। फिर मेरी कम उल्टी दे। तू दे। मैं तो कोन दूं, तू दे। चल। मैं भी कोन दूं। चल। के है? के है? हैं? खड़ी हो। तुम खड़े हो। क्यों लड़न लाग रहे हो? किमी, कदे किमी। 24 घंटे घुले जांगे और किमी तो आवे कोनी। क्या हो रहा भाभी? क्यों इन बालकां ने धमकाण लाग रही है? घुले थे ना सुहांदे तो न्यू कह दे, चली जा अपने घर ने। घुलण लाग रहे थे, जो धमकाऊं थी। फिर बालक तो लड़ाई करे और चुपचाप बैठे रहे के? पर तन्ने तना मेरे बालकां पे जाड़ पीसणी अपनी। जीजी, इब काम करके लेटी थी, आंख लाग गई थी मेरी। तो फिर के पहाड़ टूट गया? बालक तो लड़ाई करे, म्हारे घर ना कोनी लड़ते के ये? तो सात घड़ी बालकां ने पढ़ भी जाना चाहिए। काम कर लिया, सो लिया, दिन में और के करां? ना तन्ने आराम फरमा दो बस, तेरा आवाज नहीं आनी। इससे का नांगली मत ना करे। बता दूं तेरे तो दोबारे तो या बात। तो इनने है ना समझा दो, कदे किम बखेर देंगे। 24 घंटे बस इनने के लागी रहूं मैं। के बिखेर दिया और के लागी तू इनका 24 घंटे? अपना ने पीट लिया, अपना ने छेत लिए, मेरे बालकां तै कहण की कोई जरूरत ना तन्ने। तो ये भी तो मेरे ही होंगे, ये किसके हैं? तेरे होते ना तो नहीं धमकाओ कोनी, इनका मारे कोनी, पर ना तेरा तो जीना हराम हो रहा है ना इस घर में जद तै आई हूँ। जी, अपने है ना जद धमकाए है ना, पड़ोस के कन धमका के देख लो ने। रहण दे, वो तो मन्ने देख लिया, डांट आए, के बात होगी बेटी? मारे सै माँ, देख ले के कर दिया इनने। आए, थोड़े से तेरे बालकां ने तू भी समझा लिया कर, बालक अड़बादी सै तेरे, तन्ने बेरा सै। माँ अड़बादी कोनी, अर माँ के आए पीछे तो बालक न्यू अड़बाद करया करे। माँ। तन्ने कोनी बेरा के? लेटी थी काम करके ने, सिर दुखे था, लाग रहे थे घुलण, मन्ने धमका दिया तो क्या हो गया? बेटी, थोड़े बहुत बालकां ने भी समझा ले, भतेरा उपद्दर कर लिया। अरे तू बटेऊ धोरे तो कम से कम फोन कर ले बेटी, एक आधी बार। तन्ने घणा बेरा, मैं बात ना करती के। बेटी, कोई बात ना, कह लेण दे। अर तू सुन, देख, मामी का तो हक ए ना बण्या करे सै बालकां पै ठाण का, तन्ने थप्पड़ मारण की क्या जरूरत थी? माँ, मन्ने मारे कोनी, धमकाए हैं। रहण दे, जै ना रोकूं है ना तो मार भी देती। मारी है? कोनी मारी ने। देख। तो बता तो दी, जै ना रोकूं है ना तो मार भी देती। आ दिखे थे मन्ने तेरे इस चालते आणा। हाय बेटी, उस बटेऊ ने भी तेरी याद ना आंदी के? हैं? उसकी माँ सब आख्यां तै आंधी सै, गोड्यां तै चाल्या कोन जा, वा भी तो दुखी हो रही होगी। सही कहवे है माँ, याद आओ और चाहे ना आओ, म्हारा काम सै, ठीक सै, नून के इशारे करे बहू कहना। आए, मन्ने तेरे तो बहू तो सरेगा। सही कहवे, आज तन्ने बहू प्यारी हो रही है, बेटी तो तेरे घर में पैदा होए कोनी रही, धक्के मार दे तू तो न्यू चाहवे इब लिकड़ जाए सांझ तै पहला। ए बेटी का बार त्योहार का आणा हो सै, तन्ने तो कती आड़े खड्डा खोद के न बैठ गई तू तो। क्यों? बेटी का घर सै, आओ क्यों कोनी? जरूरी है कि बार त्योहार नै आवे? ऊ पहला आए कोनी सकती के, डट कोनी सकती के वा? अक ब्याह दी तो बस अगले के डट जाई, अगले आड़े आइए मत ना। मन्ने तो इसे तेरे ससुराड़िए लागे सै, अक तेरी याद ना आंदी उन्हें। जिसे हैं उसे कहवाए जांगे, ठीक सै, और फालतू बोलने की जरूरत ना है। ना करो कलेश। ए बेटी, कलेश क्यों ना करूं? मेरी बेटी छैये की ढाल सारा दिन आगे आगे नाच दिया नहीं जैसे। ओ तेरी का, या तो बेटी होगी, मैं तेरी दुश्मन सूं फिर, हैं? ये तो तै बेटी कोनी तो दुश्मन हो रही सै, तै मेरी बहू की कोन सोचदी। देख ल्यो, थारी नानी की बात है, सुन ल्यो। तै मन्ने टूकां तै खो के जागी, इतना तो बेरा पाट गया। कौन से टूक खो दिए माँ तेरे, नू बता दे। टूक सीधी सीधी कह दे, तेरी भी छाती पर पत्थर धरा जा रहा, मैं आड़े आके बैठ गई। बात सुन ले छोरी कान खोल के, तेरी खातर मेरी बहू ना कोन काढूं, आगी समझ में? और मेरी बहू समझदार लायक सै, बहुत अच्छी है, अच्छे संस्कार सै इसमें। हाँ, हाँ, मैं चंडाल सूं फेर। हाँ, तेरे घर ने जाना है तो चली जा सीधी सीधी, और जै तन्ने उरे रहना सै तो आराम तै रहेगी, कोई ऑर्डर नहीं मारेगी मेरी बहू पे। के ऑर्डर मार दिया? क्यों खामखा सर पे चढ़ रही है? उसकी बात तो सुनी, तन्ने उसकी सुन ली, मेरी सुननी कोनी तन्ने। जिसे टुकड़े बनेंगे ना, उसे टुकड़े तो तू खागी, और कोई फरमाइश तेरे बालक नहीं करेंगे। आगी समझ में? इन रिंगटा के, के फरमाइश कर दी और कौन सी पूरी कर दी? 2 रुपया हाथ पे ना धरती, चीज खानी पड़ जा तो। अच्छा। अरे है या किमे होटल खुल रहा सै, सब दिन रसोई में बड़ी रह सै बहू, 15 ढाल के पकवान बनाओ सै। फिर अपने बालकां खातर हो गई है। कौन सा काटड़ा सा हो रहा सै, बताइए एक बार। क्यों खाए पिए ने भी गिणवाण लाग रही, दे दूंगी तेरा, जो भी खाया ना मेरे बालकां ने, सारा हिसाब कर दूंगी तेरा। घर में टूक कोन्या के, तू माँ गेल इसी लड़न लाग रही सै, तो सासू गेल कसर घाल दी होगी। ना बढ़ाओ बात ने। हाँ, हाँ, तू तो भाभी और चढ़ा दे थोड़ी सी, रहण दे, क्यूकर लपोसे लगावे है। तू चिंता ना कर, मन्ने बेटी की खातर 300 बै सर जागा, पर तेरे बिना ना सरे, समझ गई? कर ले अपना काम, जा। माँ चाले कर रही है। भाभी की तो नणद दोस्त होया करे, रल मिल के रहा करे। अच्छा, और तू आई सै जिब की नू सींग बना रही सै। मन्ने कौन से सींग फंसा दिए? अर माँ, आज तन्ने दिखा दिया, हाँ, बहू प्यारी सै तन्ने, बेटी में तेरा कोई जी ना है। या तो मेरी बहू ए सूधी सै, ना तेरा चोट्टा पकड़ के इतनी तन्ने धरती मार दे। अम्बे। कर। चोट्टा एक बार हाथ लगवा दे चोट्टे का, फिर बताऊं उसने। हाँ। सह तो तू दे रही है, तू ये करवावे ये सारे काम है। तन्ने अपनी बेटी कोन सुहारी के घर में, आगी दो चार दिन है, पर ना, जा तावली सी आड़े तै, जा तावली सी। मेरी बहू ने किमे कहण की जरूरत ना, सड़ा खाड़े तो अपनी बहू ने कह दिया तो मेरे बालकां तै कहण की जरूरत ना है किमे भी। तो तेरा काम कर ले किमे, ना तेरा इसा मारूंगी मैं, घणी बार होगी पां पां करदी ने तने। तेरी माँ की शर्म कोनी है? क्यूकर बोलण लाग रही, माँ तै के बात करया कर के ना। तो माँ, तू ये बिना बात की देख, खामखाई पर रोवे है, तन्ने उसकी सुन ली, तन्ने मेरी सुनी, बाळकां की सुनी? तन्ने तो बहू बहू की सुन ली, तू बहू की साइड बोल पड़ी। या बहू आज ना आई थी मेरे धोरे। तो मैं भी तेरे पैदा हो रही हूँ, मैं भी आज की कोनी। ना तो कदे की ये खप्पर बनी थी, रोज बाटे मार मार सिर फोड़ के आया करती। फिर इब जो जिसा बोलेगा उसने जवाब भी ना दूं? हाँ, रोज उलाहने लिया करती, तै ना सुधरे। तो सुधरूं के? आगे तै कोई न्यू कहा पहले मुझे मार, तो उसका टक्कर मारे बिना आ जाऊं के? ना, तै तो टक्कर मारया करे, तेरा तो काम ए यो सै। ए माँ, तू रहण दे, जुड़वा ल्या, तेरी गेल्यां बहस ना लगाऊं मैं, खामखा जीतण देगी के मन्ने तू? यार बाप, सारे बात कर देगी। अरे इतनी नहीं टेकनी। अरे सुनो, न्यू ना मेरा, मेरी माँ तै बात करूं, तू बहू बाबा की बात करूं, के ना करूं। जांदी रह ना अपना ढूंढ मैं। माँ, मन्ने किम्मे कोनी कह्या इसा बाळकां तै, और ये छेड़ करे थे, धमकाए तो थे, मारी थोड़ी नी थी मन्ने, झूठा इल्जाम लगाओ मेरे पे। फिर के जुल्म हो गया? अड़बाद करते हो तो धमकाने भी पड़ जा, हैं? और तन्ने के भुंडे लाग, उस दिन की छाती छड़वाण लाग रही, इतना खुआण प्याण लाग रही, इतना नुहाणा धुआणा, इन्ने तो नू भी ना बेरा। बाळक मेरे सै कड़ै इस उस दिन के। के बताऊं माँ, इब तू खुद ही देख ले, काल नै नू कह देगी कि माँ बेटियां के बीच खुंड बजवा दिया। ना बेटी, मैं तो सब किमे देखण लाग रही हूँ, अर मैं तो वा माँ की ना कहूँ, न्याय की कहूंगी। अर मेरी बेटी दुखी करणा थोड़ी सै, हैं? मैं खुद दुखी ना करूँ अर उस पर करवा लूंगी दुखी, अर बहुत छाती फूक ली। पर नू बता माँ, इब अपणे मान राखे होंगे, जदे तो धमकाए होंगे मन्ने, कोई दूसरा के थोड़ी ना है। ये बाळक गलती करे तो धमका भी नहीं सकते। आए बेटी, आप तो वा संभाला कोनी, वा चाहे लड़ाई करो, चाहे थप्पड़ मुक्का हो, चाहे किम्मे हो, आप तो चला के कूलर फै फै सो जा सै भीतर, हैं? ना बाळकां नै संभालदी, कुया खां सै, कुया पीवां सै, कुया के करैं सै, अर ना वा मेरे धोरै बैठ के बतलांदी, माँ बेटी की सौ गुर्बत हो सै। रहण दो माँ, पूरे दिन तो फोन चलाए जा हैं, किमे करें जद ने। वो ही तो समझ में ना आंदा, या फोन कित करे सै। अर मन्ने तो इसे सुणने उसके सुसराड़िए लाग गए, हैं? ना तो इतनी दिन में के तो बटेऊ गेड़ा मारैं, के फोन ने करैं, ना म्हारे धोरै फोन करैं, कदे मतलब ए कोनी छक रहे सैं के बेरा ने। माँ, मैं तो तेरा आगे नू ही जिक्रा कोनी कर। माँ। हाँ बेटा। नमस्ते। राम राम बेटा। बैठ जाओ। नू अचानक है, फोन फान भी ना करे आपने? अचानक के? करया था जी फोन, परवीन ने फोन करया था और बताई थी। मन्ने बुलाया। अच्छा। हाँ बेटा, तन्ने? हाँ माँ। के बात है? मन्ने सारी सुन ली थी थारी। दो दिन में बर्तन बाज रहा था ना घर में। अच्छा। वो सारी सुन ली थी मैंने। हाँ बेटा, तन्ने इसी के सुन ली थी? आप कद माँ घर आए थे? पर हमने तो बेरा ही कोनी माँ। बेटा, इसी के सुन ली? माँ, जो ये घर में खोड़िया हो ना रोज, मन्ने सारी बातां का बेरा है, ठीक है? अच्छा। पर मैं न्यू डरदा ना बोलूँ था, क्यों काल नै वा बेबे न्यू कह देगी, अक भाई ने सुहाई कोन्या मैं। पर आज सर कती हद तै बात ऊपर जा ली ना, जब मन्ने बटेऊ धोरै फोन करया। आज ही घरां भी न्यू करया करती। अच्छा। अर उड़ै तो रोला करके आई थी या, भलाई में थोड़ा ना रही है। रोला करके? रोला करके आई थी? और फिर तुमने म्हारे ताईं बताई भी कोनी। के बताऊं, फोन ब्लॉक कर रखा है मेरा नंबर तो इन्ने। तो म्हारे नंबर तो होंगे। मखा न्यू कोनी करया, मखा रहने दे, उसके भी नखरे हो जाएंगे ढीले इतने। हाँ बेटा, आड़ै तो या न्यू कह थी, अक मैं छुट्टियां में आई सूं और राजी बाजी बैठी सूं। माँ जी, किमे छुट्टियां में कोनी आ रही, मुंह फुला के आ रही है। मुंह फुला के आ रही सै? और माँ जी, अरे इन्ने तो म्हारा जीणा हराम कर रखा कती। अर आपणे बेरा है एक हूँ घर में, इसके नखरे आवड़ दे कोनी, इसके बेरा नहीं के है। हाँ बेटा, फिर तेरी माँ ना धमकावे? के धमकावे? उसका आगे बोले, ओड़े कोनी लेंदी उसकी तो कती माँ। अच्छा। कोई शर्म कोनी। बोलण ना देती है किसे ने भी, ठीक है? हाँ बेटा। अरे यो एक खोड़िया इसने इस घर में कर रखा है। मन्ने तो जाम राखी बेटा, बेरा सै मन्ने तो इसका तो इतनी बड्डी जीभ सै, मेरे गैल लड़े सै, तो बेटा बांगड़ मारे रे, और म्हारे तै बातें ना आण दे रे, कद मेर लेण जावां सां हम इसकी। कितने मारे, नकटी हो रही है। बेटा, हम तो हाथ जोड़ां सां, देख मेरे बेटे का घर उजड़न तै पहले तू अपनी ने ले जा और किसे ढाल राख, हम तेरे घर ने उलाहना लेके नहीं आवांगे। ठीक है माँ जी, या बात है ना, तो बुलाओ उसने एक बारी। निशा ए! दीदी। क्या हो रहा? क्यों अलग पाट रहे हैं सारे के? देख ले बेटा। तन्ने टिक के कोनी रहना के? उड़े भी खुंड बजा कर आड़े भी इनका बजवा दिया। मन्ने के खुंड बजवा दिया? और परवीन, हाँ, सारी बताई मेरे तो परवीन ने। ना, तू एक बात बता, न्यू कह थी रे बेबे, मैं तो छुट्टियां में आ री हूँ। हाँ, तो छुट्टियां में आ रही हूँ। झूठ बोले वो। इबे भी झूठ बोल रहा है तू, सारे के सामी। यो बटेऊ के कहण लाग रहा सै? बाळकां की पढ़ाई छुड़वा दी माँ जी, रोज फोन आने लगे स्कूल में ते। बता, आए, मांस खाणी, उड़ै तो तेरी सासू की तन्ने खराब माटी करा के बता, से बात सुनी भी ना जांदी। मन्ने ये संस्कार दिए थे के? वो सासू न्यू कहंदी होगी, इसी माँ रांड सै इसकी, अके के बढ़िया बढ़िया बात सिखा राखी सै, हैं? और आड़ै बटेऊ, यो रोण आ रहा सै, क्यों? आड़ै किमे ज्वार बो राखी थी तन्ने? यो मन्ने रुआए राखै है 24 घंटे। हाँ ही। तू इस बटेऊ के आगे इतनी जबान लड़ाण की सै, तेरा शर्म कोनी, बेशरम। माँ, हैं? हाथ क्यों उठाण लग रही हो? और कितना सूधा बटेऊ मिल्या सै, के सुथरी, इसी साफ सुथरी बात करण आली सासू बेटी बेटी करी जा सै। इन्ना नाक में सुतली पो राखी सारा कुणबे के। अर बेटा, चाहे कुआं में गेर दिए, अर चाहे जळ के मरो, अर चाहे बळ के मरो, मेरे घर का बारणा ना देखण दिए इसने। इब सुण ले, जै इब काली बैग ठा कै आई ना, और किते पाओगी। आए, तन्नै बता दे, ओड़ै के दुख सै? बढ़िया तो कोठी गाड़ रहा, ठीक है ना, तन्नै खेत में जाणा, इतने तो घर घर का भी धंधा ना होंदा के? क्यों बेइज्जती करवा रखी है तन्नै म्हारी गाम में? और जीजी, अपणा घर बसाए पार पड़ेगा, नू वो ना करो आप। लेकिन लग रहे थे, बिल्कुल नखरे टूट रहे जी, देख लो इसके। भला के बारे में कहण लाग रहे हैं, बुरा कोन सोच रहे। या भी तो बहू सै, और तेरी नणद इस तरह तेरे घर ना की छड़दम तार है, तू कितना तरवा लेगी, ज्यूकर इसके तारण लाग रही सै। इसका होंदी तो इन्हें बेरा पट जाओ माँ, इसका सह कोना जब बताया न्यू कर रही है। अरे इब नू बता दे, सुथरी ढाल रहेगी कोन रह? रह लूंगी, पर इसने समझा दे। यो तो समझ रहा है, इसने के समझा दे? मेरी गलती है ना। कहंदे कोनी। मेरी गलती हो ना जी, 100 बार कहो, लेकिन सारी गलती इसकी है। जो मेरी माँ ने पूछ लियो आप जाकर घर पे। ए बेटा, मन्ना जाम राखी सै, मन्ना बेरा सै। ना, मन्ना बेरा है जी, म्हारे जाम का ठीक सै किसा है, ठीक है। अरे बेटा, या एक ना काम की। ये देख, दाम थारी माँ की सेवा करवाइयो और खूब सुथरी ढाल रहियो। वो ना समझा दो जी, मन्ना सारा बेरा है। उड़ै तै भी तन्नै बैग ठा के चलदी बणी, ना किसे सुणी। अर ठा तेरा झोला और चली जा, सूट सिमाए राखे सै। और आड़ै जी हम लेण जावां ने तो आइए, नहीं तो कोई जरूरत नहीं सै छड़दम तारण की आड़ै। पर इब के बिजली पड़गी, चल जा। और आगे तो कोई सी बात हो जाए ना, तो फोन करके बता देनी चाहिए जी आपने भी। ना, ना जी, बता दूंगा, कोई दिक्कत ना। ठीक है। अरे बेटा, जा आकड़े तेरी माँ के स्यामी बोले या घर में किमे काम नहीं करे, तो तू सै ना पहले म्हारे धोरे फोन कर देगा। माँ जी, मैंने तो इस मारी कोनी करा, मका आप भी इसकी मेर लेओगे, कि इसकी माँ हो, इस मारी मका कोन समझ जाएगी, माँ पे आ जाएगी। बेटा, घणी ए माँ इसी सै, बेटियां की मेर लेके बेटियां के घर खो दे सै, पर वा माँ ना सूं मैं, मैं सारी गलती देख के ना अर जिब करया करूं, इसकी मेर ले लूं, मेरी बहू ने घरां बिठा दी, मेरे बेटे का घर उजाड़ लूं, इसा नहीं होण दूंगी। तेरे पापा आ रहे हैं। नमस्ते। नमस्ते बेटा, आ जा। जाओ, ठीक हो? चले जाओ, तेरे पापा के लिए थारे घर में, ठीक है? रोटी बना दूं, रोटी खा के जाइयो। ना, ना जी, कुछ नहीं, बस।